प्रयाग क्वीन। बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी, मैं कहे रहे हूँ ना कि मैं कहीं जात हूँ, तो मैं पहुँच चुके हूँ अपन डेस्टिनेशन में। अउ हमन ह रात में ट्रेन में बहुत मस्ती करे हन, बहुत एंजॉय करे हन। त का का करे हन, कैसे करे हन, तेला देखो। ओकर बाद आखिरी में बताहूँ कि मैं कहाँ आए हूँ तेला। तो चलो अपन वीडियो में बने रहो। चलो हमन रात में का का करे हन तेला दिखात हूँ। आवा संगवारी हो, आप मन ला एक बात बतात हूँ। आवा संगवारी हो, आप मन ला एक बात बतात हूँ। मैं अपन कॉलेज की तरफ से टूर में जात हूँ, त हर ब्लॉग के जैसे ही एमा भी आप मन ला शायरी सुनात हूँ। ए ब्लॉग म मैं आप मन ला बताहूँ कि मैं टूर म कहाँ जाहूँ। त जाए से पहिली हमन ह एक जगह सकलाए हन, जाए से पहिली हमन सब कोई एक जगह सकलाए हन अउ टूर में जावत हन कहिके वीडियो बनाए हन। थोड़ा ही देर में हमर ट्रेन आने वाला है, थोड़ा ही देर में हमर ट्रेन आने वाला है। अउ ए वीडियो में आप मन ला बहुत मजा आने वाला है। देखत देखत हमर ट्रेन के टाइम घलो होगे, देखत देखत हमर ट्रेन के टाइम घलो होगे। अउ ए करा ले हमर जर्नी शुरू होगे। बचपन में मोर दिमाग में ये ख्याल बार बार आए कि ट्रेन में अतका कन चक्का लगात कोन होही अउ चक्का पंचर हो जात होही त ओला बनात कोन होही। खैर छोड़ो बचपन के बातें, हमन बढ़थन आगे। सबले पहिली हमन ट्रेन म चढ़ेन अउ ट्रेन म चढ़ के अपन सीट नंबर खोजेन। थोड़ा ही देर म सब ला अपन अपन सीट मिल गिस। सब कोई अपन अपन जगह म बैठ गिस। मैं खिड़की के पास बैठे हूँ त ठंडा ठंडा हवा आइसे, पर खिड़की के बाहर देखे हूँ, हमन ला कोनो बाय बोले ला नहीं आइसे। त संगवारी हो, हमन ला कोई बाय बाय करे ल तो नहीं आइसे, त हमन अकेला जावत हन अभी। टाटा। टाटा, बाय बाय, नयापारा रायपुर। ट्रेन म बैठते ही हमन सफ़र के शुरुआत कुछ ऐसे करे हन। ट्रेन म बैठते ही सफ़र के शुरुआत कुछ ऐसे करे हन। सबसे पहिली हमन ह मुँह मीठा करे हन। मीठा खाके सबके चेहरा खिल गे, मीठा खाके सबके चेहरा खिल गे। अउ थोड़ा ही देर में हमन ला खाना घलो मिल गे। अच्छा, खाए भी चालू कर दिस। चलो खा लेथन। साहेब बंदगी। हाँ, साहेब बंदगी, साहेब बंदगी। चलो, हम तो घर में भोजन मात्र करथन, लेकिन अभी नहीं कर सकत हूँ। चलो, खाथन, ठीक है। ट्रेन में खाए। मीठा में हमन खाए हन पेस्ट्री, मीठा में हमन खाए हन पेस्ट्री, अउ खाना में खाए हन रोटी सब्जी, जे ह रहिसे बहुत ही ज़्यादा टेस्टी। पहली बार मैं ह इतना अच्छा फील करत हूँ। खाना अउ सफ़र के मज़ा एक के साथ लेवत हूँ। खाना तो पेट भर के खाए हन, खाना ला तो पेट भर के खाए हन। खाना खाए के बाद गुड़ चिक्की घलो खाए हन। अभी चिक्की खाथन संगवारी हो, कुछ मीठा खाना खाने के बाद ना कुछ मीठा हो जाए तो चिक्की खाथन। ये देखो, मजा आवत संगवारी हो, मोला तो मजा आवत संगवारी हो। अभी तो चालू बस होहे तो आगे मजा ही बहुत होती। मैम मन गपशप करत हे, आप मन ला सबसे मिलाहूँ, पर सबको संगवारी मन से, मैम मन से, ठीक है। हाय करो रे। हाय गाइस, हम लोग कहाँ जा रहे हैं? कहाँ? बनस बोलना। ये देखो संगवारी हो, हमन ह महासमुंद सिटी पहुंच गेन। खिड़की बंद करा दे, काबर? मोबाइल पकड़े पकड़े सोचत रेहों कि अब का बोलों, तहन पीछे ले आवाज आइस, "खिड़की ला मत खोलो, बिना खिड़की के का मजा आही, बताओ ना।" बइठे बइठे बोर हो गेंव, सोचत रेहेंव अब का करों। त चलो संगी हो, आप मन ला मोर संगवारी मन ले मिला देथंव। वो क्लासमेट मन से मिलात हंव आप मन ला। कहाँ रे हमर क्लास के मन हर? चलो, हमर क्लास के मन से मिलात हंव। ए दे दीदी मन ह। एती देखो ना कतना आगे में हे। यहाँ दे, तुमन सूत गेव रे? सूत गे, देखो ए मन ला। हाय पायल, ए पूजा, कहा दे, टंगा हे। ये सफर के मजा लेके चालू हो गए। देखो हमर संगवारी मन सन मस्ती, अउ का कथे, फुल मस्ती करबो रात भर। मैं आनी चाहिए। का? हाँ, अउ एमन तो हमर क्लास के संगवारी मन पूरा गए हे संगवारी हो, मतलब गए मतलब ऐसे वाला गए? गए हे ना, वीडियो में नहीं आन का। थे, मस्ती घलो नहीं करे, सुक्खा सुक्खा जाबो कथे, इसने में काय मजा आई। तो रेलगाड़ी छुक छुक चलत हे मस्त। हमर मन के मस्ती ला देख के सब कोई चलो सूतो कहात हे। अउ ए भैया ला तो देखो, अंधियार म घलो फोन चलात हे। भैया ले बात करके पता चलिस कि वो कोरबा म रहिथे, त ओकर संग वीडियो बना लेंव। अउ बाते बात म अपन चैनल ला सब्सक्राइब घलो करवा लेंव। थोड़ा देर में सब कोई अपन अपन जगह म चल दिस, फिर का सब कोती सुन्ना पड़ गिस। गाना सोवन तक ना देव ना। मेरे नाम में। सब सूत गे संगवारी हो, यहाँ देखो ना, रात के बेरा हो गे हे। तब मोर नजर ह घड़ी कोती गिस, तब मैं देखेंव रात के बज गे हे 2, त मोर अंतरात्मा ले आवाज आइस, जा अपन जगह में जाके सो। तब मैं ह अपन जगह में आ गेंव। तो अभी मैं अपन जगह में आ गेंव संगवारी, अभी रात हो चुके हे फाइनली। तो अभी सब कुछ हो गए हे, तो मैं सुतत हूँ, देखो ऊपर वाला चीज़ तो मिलबो। ट्रेन में सो के बहुत आनंद मिलिस, अउ कब रात ले सुबह होगे पता ही नहीं चलिस। तो हमन ह सुबह सुबह ट्रेन के बहुत मजा ले हन। सबले पहली हमन ट्रेन म चाय पिए हन। देखत देखत हमर मंजिल घलो आगे। मंजिल ले याद आइस, आप मन ला जगह के नाम नहीं बताए हों। मैं ह कॉलेज के तरफ से टूर म विशाखापट्टनम आए हों। देखो संगवारी हो, कितना ठंडा ठंडा हवा चलत मस्त। ट्रेन के दरवाजा के आगू खड़े हन हमन ह। कोई स्टेशन आगे हे, मतलब हमर मन के स्टेशन नहीं आए, दूसरा मन के आगे, तो बहुत झन मन उतर के जावत हे अपन अपन मंजिल। ए भरत, कहाँ? देखो संगवारी हो, हमन पहुंच गए हन अपन स्टेशन विशाखापट्टनम में हन अभी हमन ह। तो फाइनली आप मन ला बता दे कि हमन आए हन विशाखापट्टनम। आठवां दिन में। ये देखो, विशाखापट्टनम में हन अभी, कॉलेज तरफ से टूर में आए हन। तो चलो, अब आप मन ला पता चल गए, तो आगे वीडियो में बने रहो। बहुत मजा ही विशाखापट्टनम में, बहुत मजा करबो। तो चलो, चलथन आगे, वीडियो में बने रहो आप मन। बैग भी इतना भारी है कि ऐसे लगा था पीछे कोती उलट जाबो का, ऐसे करके अतका भारी। चलो, सब कोई आत ऊपर में। मैं अतका बड़ पंखा पहली बार देखे, देखो कतका बड़े पंखा है तेरे। ए, सच में। उसको साफ करने का सीढ़ी भी दिखा। हाँ, और साफ करे। करते हैं उसी में। और साफ करे सीढ़ी, अतका बड़े पंखा मैं पहली बार देखे हूँ। ट्रेन ले उतर के हमन रेलवे स्टेशन आए हन, अउ उहचे के वेटिंग रूम म अपन सामान ल रखवाए हन। आगे के वीडियो पार्ट 2 म आही, अउ ओमे भी आप मन ला बहुत मजा आही। त आज के वीडियो ला बस अतके धरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।